मानस की यात्रा करते हैं और आपके समक्ष तीन प्रकाश पुंज परिलक्षित है और इन्हीं प्रकाश पुंज की परिधि में आपको मानस गान की यात्रा करनी है। जैसा कि हमारी नियमावली में हरी बत्ती की शुरू करते ही कार्यक्रम का श्री गणेश और पीली बत्ती की जलते ही 5 मिनट शेष और लाल बत्ती की जलने की पर्याय यही होगी कि आप इस मंच से ससम्मान विदा पाएंगे और अपने गंतव्य की ओर पलायन करेंगे। तो आइए, मैं इस भाव के साथ मैं आपको हरी बत्ती की रोशनी के साथ में यह मंच मैं आपको सुपुर्द करूं कि एक दिन मेरे वास्ते, कि एक दिन मेरे वास्ते ऐसा करे कोई, कि एक दिन मेरे वास्ते ऐसा करे कोई, मुझको बना के आईना देखा करे कोई। मैं तो तेरे वास्ते बेमोल ही बिक जाऊंगा, मैं तो तेरे वास्ते बेमोल ही बिक जाऊंगा, शर्त ये है कि प्यार से सौदा करे कोई, प्यार से सौदा करे कोई। बहुत ही सुंदर जोरदार तालियों के बीच और हरी बत्ती की रोशनी के साथ में यह मंच आपको सादर समर्पित है। बोल सियापति रामचंद्र की। मिश्रा। हो, सियावर रामचंद्र देव की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान लाल की जय। श्री राम। जय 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 श्री राम। श्री राम। जय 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 श्री राम। बार बार वर मांगिहौं, हर्ष दे श्री रंग। पद सरोजन पाय नीक, भक्ति सदा सतसंग। गुरु पद शीश नवाई के, राम चरण वर्णन करो, मोहि शक्ति कीजै प्रणाम। शिव समान दाता नहीं, विपद वितारणहार। लज्जा मोरी राखिहौ, श्री वद्दा के असवार। आओ, परम सौभाग्य के बात हे, श्री जगदाधार जगत नियंता अखिल भुवनपति प्रभु श्री रामचंद्र जी के असीम कृपा दृष्टि से आज आप और हम सब झन ला ये सुंदर सत्संग करे के मौका प्राप्त होइस। आओ, सर्वप्रथम गुरु माता पिता के चरण में प्रणाम करते हुए मंच में उपस्थित करुणामयी वात्सल्य ममतामयी माता मन ला प्रणाम करते हुए संग ही संग जतका आदरणीय सियान दादा जी मंच में उपस्थित, संग ही संग आदरणीय संचालक महोदय जी मन ला, साउंड ऑपरेटर वाले भैया, कैमरा मैन भैया मन ला, सियाराम मानस परिवार ग्राम खैरा बेमेतरा की ओर से सादर चरण छू के प्रणाम पहुंचे। आओ, सर्वप्रथम गणेश वंदना के साथ आप ला रामचरित मानस कथा के जोड़े की कोशिश करबो। तो आओ, एक बार मीठी मीठी ताली के साथ जयकारा हो जाए। बोल गणेश भगवान की जय हो। ग रे सा ध। सा रे ग। प ग। ध देबे हमरो तैं लाज। 1 2, 1 2 3 4। जय हो जय गणपति महाराज, रख देबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख देबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज, रख देबे हमरो तैं लाज। जय हो जय गणपति महाराज, रख देबे हमरो लाज। माता तोर पार्वती, पिता हवय महादेवा। पिता हवय महादेवा, पिता हवय महादेवा। सबले आगू पूजा होथे तोरे गणेश देवा। तोरे गणेश देवा, तोरे गणेश देवा। माता तोरे पार्वती, पिता हवय महादेवा। पिता हवय महादेवा, पिता हवय महादेवा। सबले आगू पूजा होथे तोरे गणेश देवा। तोरे गणेश देवा, तोरे गणेश देवा। पहिली पूजा तोरे करथे, खाली आज विराज। पहिली पूजा तोरे करथे, खाली आज विराज। जय हो जय गणपति महाराज, रख देबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज, रख देबे हमरो लाज। मुसवा तोरे सवारी, मुसवा तोरे सवारी। लड्डू पेड़ा के भोग लगे, पेट हवय बड़ भारी। पेट हवय बड़ भारी, पेट हवय बड़ भारी। कोन गढ़ कोन बइला म बइठे, मुसवा तोरे सवारी। मुसवा तोरे सवारी, मुसवा तोरे सवारी। लड्डू पेड़ा के भोग लगे, पेट हवय बड़ भारी। पेट हवय बड़ भारी, पेट हवय बड़ भारी। लाज ला हमरो रख ले भगवान, बीच सभा मा। लाज ला हमरो रख ले भगवान, बीच सभा मा। जय हो जय गणपति महाराज, रख देबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज, रख लेबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज, रख देबे हमरो लाज, रख देबे हमरो लाज, रख देबे हमरो लाज, रख देबे हमरो लाज। जय हो जय गणपति महाराज। रख लेबे हमरो तैं लाज। ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। सबले पहले वो जन्म देने वाले दाई ददा भगवान के पावन चरण में सादर से दंडवत प्रणाम। ज्ञान देने वाला गुरुदेव और इस जगत के पालनहार उस परम पिता परमात्मा अखंड ब्रह्मांड नायक प्रभु श्री रामचंद्र जी के पावन से श्री चरण कमल में सादर से श्रद्धा सुमन अर्पित और इस पावन धाम, इस पावन ग्राम में विराजित समस्त देवी देवताओं के पावन चरण कमल में श्रद्धा सुमन अर्पित और इस पावन धाम में निवास करैया, राम कथा के सुनैया, हरि नाम के जपैया, यहाँ जतेक झन भी सकलाय हवो, आप जम्मो झन ल श्री राम भजन एवं जस जागरण ग्रुप खैरा के डाहर ले आप मन के पावन चरण म कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि वंदन और कोटि कोटि साधुवाद। परम सौभाग्य के बात हे कि आज भगवान प्रभु श्री रामचंद्र जी के पावन कथा के साथ जुड़े के अवसर मिलिस। और कहना चाहूं कि सिया राम मैं सग जग जाने और करहूं प्रणाम जोर जुग पाने। चलो, जो भी भाव बनही, वो भाव के साथ भगवान की कथा आपके बीच रखे के प्रयास करथन। और यहाँ वैसे तो सामर्थ्य नहीं है कोनो प्रकार से, और कथा कोन कहिथे अउ सुनथे कोन? केवल एक कोन? हनुमान जी महाराज। हनुमान जी महाराज सुनाने वाला भी हरे और सुनने वाला भी हरे। आओ, वही बात को ध्यान में रखते हुए जो भी भगवान की प्रेरणा हुई प्रभु श्री रामचंद्र जी के, आपके बीच रखे के प्रयास करते हैं। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। आओ, कथा प्रसंग बड़ा सुंदर सौंपिस आदरणीय महोदय जी, कथा प्रसंग बाल कांड। प्रभु श्री रामचंद्र जी के चरित्र ल भगवान जो ने, भगवान के चरित्र ल स्वामी तुलसीदास जी महाराज सात कांड म लिखिस दाई। सबसे पहली बाल कांड, अयोध्या कांड, अरण्य कांड, किष्किंधा कांड, सुंदर कांड, लंका कांड, अंतिम में उत्तर कांड, जेमा से प्रथम सोपान हरे ये बाल कांड। और हर एक कांड के एक विशेष अर्थ होथे, हर एक व्याख्याकार जोन हे अपन अपन मति के अनुसार बताए के प्रयास करथे। बाल कांड कहे जाए तो स्वामी तुलसीदास जी महाराज बाल कांड से मनखे मन ला चेताना चाहथे दाई ददा। का बाल माने का होथे दीदी? कोन बताही? बाल माने का होथे? हाँ, ए डाहन दीदी मन ला पूछथों, बाल माने का होथे दीदी? ओ दाई, ए कोती देख, ए डाहन। पलट, तेरा ध्यान किधर है, कथा कहने वाला इधर है। Look at me. तभे समझ आही, इति उति देखबे त बिल्कुल समझ आने वाला नहीं है। ए डाहन देख, बाल माने का होथे वो? बाल माने, बाल माने केस, केस माने चुंदी। है? का होथे? बाल माने बालक। जेन प्रकार से लइका मन रथे, वइसने मनखे मन ला जीवन भर रहना चाही कथे, चाहे डोकरी डोकरा हो जाए तभो ले। मने कसे लइका मन कस रहना चाही, जेन प्रकार से घर में 2 साल के, 3 साल के लइका मन रहिथे नी मौसी, हाँ, वइसनेच रहना चाही कथे। मने ये 6 फुट के शरीर में छह प्रकार के घट विकार होथे कका। छह प्रकार के काम, क्रोध, मद, लोभ, मोह और मत्सर। वैसे देखे जाए, बालक मन में नहीं रहा है, नहीं तो कहि के देखबे ओला, बाबू, मैं पड़ोसी वाले सन झगरा हो गे हों रे, 5 साल हो गे। बेटा मोंटू, ओखर लइका सन जाग मत खेलबे बेटा, कहि के देखबे। मिजाज कहूँ बात मान जाए लइका, हाव दाई, अइसे कही ओतका बेर। तहन फेर बिहनिया कन देखबे, अगले दिन तब फेर जाके पड़ोसी वाले टुरा सन जाके खेलत रथे। मने ओखर मन में कोखरो प्रति छल कपट ईर्ष्या द्वेष कहीं नहीं रहे। अइसना रहना चाहिए कथे मनखे ल जीवन भर। ये बाल कांड, प्रेम से बोल बाल कांड मानस महाराज की। और बाल कांड के अंतर्गत सुंदर सोरठा क्रमांक 261, जेमा स्वामी तुलसीदास जी महाराज बड़ा सुंदर सोरठा लिखिस कथे। शंकर चापु जहाजु हो रामा, सागर रघुबर बाहु बलु रामा। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। हो बूढ़ सो सकल समाज हो रामा, चढ़ा जो प्रथम ही मोहि बस। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। राम सिया राम, सिया राम, जय जय राम। शंकर चाप जहाज, सागरु रघुबर बाहु बलु। बूढ़ सो सकल समाज चढ़ा, जो प्रथम ही मोह बस। स्वामी तुलसीदास जी महाराज सोरठा क्रमांक 261 में लिखिस। कथे स्वामी तुलसीदास जी महाराज कि भगवान प्रभु श्री रामचंद्र जी जोन हे, कहाँ हे? जनकपुर में आ गए हे। विश्वामित्र महाराज जोन हे, सुंदर दोनों भाई जाके जनक राजा, महाराज राजा दशरथ मेर मांगिस कि आपके दोनों बेटा के मोला जरूरत हवे और राक्षस मन के संहार करे बर, जेन मन ऋषि मुनि महात्मा संत मन ला सताथे, अइसे मांग के लाइस कोन? विश्वामित्र महाराज। विश्वामित्र महाराज जोन हे, आज कहाँ पहुंच गए? जनकपुर में, जहां माता सीता के स्वयंवर रखे कोन? जनक जी महाराज। जनक जी महाराज स्वयंवर रखे कि जेन धनुष ला उठा लिही, धनुष म प्रत्यंचा चढ़ा लिही, तेकरे संग अपन बेटी सीता के बिहाव ल करहूं कहिके दाई। स्वयंवर रचिस, ओ शोर खबर हो गए सब डहन, सब डहन शोर खबर हो गए, जतेक भी राजा महाराजा रहे, चलो, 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 स्वयंवर में जाना है। राजा जनक जोन हे, स्वयंवर रखे हे अपन बेटी बर कहिके। सब राजा महाराजा मन सकलाए हवे, जतेक झन भी। वहां भगवान प्रभु श्री रामचंद्र जी भी बैठे हवे। और ये सोरठा क्रमांक में लिखिस कि भगवान प्रभु श्री रामचंद्र जी सबे जतेक झन रहे तेन मन उठा उठा के देखिस दई धनुष ला। सब झन धनुष ला उठा उठा के देखिस, कोकरो से धनुष ह टस से मस नहीं होइस। ओकर बाद प्रभु श्री रामचंद्र जी आथे कथे, गुरु ला प्रणाम करथे अउ आ करके सुंदर धनुष भंग करथे। ओही मेर के कथा हे दाई, किहिस कि धनुष जोन हे, शिव जी के धनुष जोन हे, जहाज के समान हे, शंकर चाप जहाज। और जेन भगवान प्रभु श्री रामचंद्र जी के जेन बल हवे, ताकत हे, तेन समुद्र हे, किहिस कि सागरु रघुबर बाहुबल। और किहिस कि पूरा समाज डूब गे, धनुष जइसे टूटिस, धनुष जइसे टूटिस, त जतेक झन भी राजा महाराजा आए रहय, तेनो मन सब झन डूब गे कथे। जेन मोह के बस म, मोह के जहाज म सवार रहिसे कि बूड़ सो सकल समाजु, चढ़ा जो प्रथम ही मोह बस। ये प्रकार से जतेक झन राजा रहय, तेन मन हा जइसे धनुष टूटिस, वइसे डूब गे कथे। अउ ये तो शाब्दिक अर्थ हरे सोरठा क्रमांक 261 के। और स्वामी तुलसीदास जी महाराज एकर माध्यम से का कहना चाहथे, का चेताना चाहथे, एक सुंदर छोटकुन भजन के बाद। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। जब तक सांसें चलेगी, तुझको ही मानूंगी राम। तन में रखी, मन में रखी और करूंगी प्रणाम। मोला मोहे राम, मोर मन ला मोहे ना। तोर अमर कहानी ह राम, तुलसी के वाणी राम। तोर अमर कहानी राम, तुलसी के वाणी ना। तोर अमर कहानी राम, तुलसी के वाणी राम। मोर मन ला मोहे राम, मोर मन ला मोहे राम। सुआ पहावत गड़िका तरगे, करके सदन कसाई। पाँव धोवत माँ केवट तरगे, करके सबरी दाई। तोर अमर कहानी ह राम, तुलसी के वाणी राम। मोर मन ला मोहे राम, मोर मन ला मोहे राम। महिमा एखर अपार हे भैया, काला एला बतावंव। केवल राम के चर्चा ला दीदी, गाके मैं ह सुनावंव। तोर अमर कहानी ह राम, तुलसी के वाणी ह राम। मोर मन ला मोहे राम, मोर मन ला मोहे राम। तोर अमर कहानी राम, तुलसी के वाणी ना। तोर अमर कहानी ह राम, तुलसी के वाणी ह राम। मोर मन ला मोहे राम, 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 मोर मन ला मोहे राम। प्रेम से बोल लखन सिया रामचंद्र की जय हो। शंकर चापु जहाजु हो रामा, सागरु रघुबर बाहुबल रामा। बूढ़ सो सकल समाजु हो रामा, कि चढ़ा जो प्रथमहि मोह बस रामा। बूढ़ सो सकल समाजु हो रामा, कि चढ़ा जो प्रथमहि मोह बस रामा। शंकर चाप जहाज। दाई हो, कथे कि प्रभु श्री रामचंद्र जी के हाथ से धनुष भंग हो गे, धनुष टूट गे कथे। जइसे भगवान प्रभु श्री रामचंद्र जी आइस, धनुष ला प्रणाम करथे अउ धनुष में प्रत्यंचा जइसे चढ़ात रहय, वइसे धनुष जोन हे टूट जथे, धनुष भंग हो जथे। विचार करना, शंकर चाप मतलब भगवान शंकर जी के धनुष हरे। विचार करे वाले बात हरे, शंकर जी के ओखर धनुष हरे। शंकर भगवान मेर धनुष कहाँ लाइस, ये धनुष कहाँ लाइस, जेन धनुष ला भगवान राम तोड़िस तेन। समझना दाई हो। भगवान शंकर जी के धनुष हरे। ये धनुष जेखर नाम रिहिस का? पिनाक। धनुष के नाम पिनाक। अउ पिनाक के धनुष कहाँ लाइस? दधीचि ऋषि, दधीचि ऋषि के हड्डी से बने दाई, नाग के हड्डी से बने। एकर सेती एकर नाम पिनाक रखिस। अउ वज्र भी बनिस, जेन ओकर छाती के हड्डी हरे, दधीचि ऋषि के छाती के जेन वज्र बनिस, जेन महाराज देवराज इंद्र रखथे, वही वज्र। अउ वही पिनाक धनुष आज दधीचि ऋषि के हड्डी से बने हुए, तेन पिनाक धनुष। अउ पिनाक धनुष के ओखर रचना काबर होइस? ताड़का नाम के असुर ला मारे बर भगवान शंकर जोन हे, वो धनुष के उपयोग करिन दाई। अउ वो धनुष भगवान शंकर जी मेर रहिस। ओखर बाद भगवान शंकर जी के पास धनुष रखे रहिस। एक बार के बात हे, अउ भगवान शंकर के अनन्य भक्त कोन? परशुराम जी। भगवान परशुराम जी जोन हे अनन्य भक्त हरे भगवान शंकर जी के, अउ भगवान शंकर जी जोन हे खुश होकर के परशुराम के ओखर भक्ति से खुश होकर के धनुष ला ओला दिस दाई। कोन ला? परशुराम भगवान ला। अउ परशुराम जोन हवे एक बार लौटाए लगिस, कोन ला? भगवान शंकर जी ला, हे भगवान, ए धनुष ला आप रखो, जेन आप ला सौंपे रहे तेन आप ला सौंपत हों, कथे महाराज भगवान परशुराम। भगवान शंकर कथे, नहीं परशुराम, अइसे कर, जइसे मैं तोला दे हूं वइसे तहूं कोई भक्त ला ये धनुष ला दे दे, किहिस। भगवान परशुराम मन में विचार करथे, पृथ्वी लोक में देखथे त कोन राहय भक्त, देखिस त अइसे भक्ति जोन हे केवल दू झन हे, राजा जनक अउ कोन? राजा रावण, दू झन। मन में विचार करिस, राजा जनक भी हे अउ रावण भी हे, ये दोनों में से देंव त देंव कते ले धनुष ला कहिके। त कहाँ चल दिस? लंका चल दिस। लंका जइसे गिस, वहां देखथे सब सुंदर आदर सत्कार करिस परशुराम जी के। ओखर बाद देखिस कि वहां राजा रावण के लंका में अत्याचार होत हे, जहां देखे जाए ऋषि मुनि महात्मा संत महात्मा मन ऊपर अत्याचार होत देखिस जब कोन? महाराज भगवान परशुराम जी। वहां देखिस तहां ले गिस, खड़ा होइस, बने, ओखर बाद वापस आ जथे वहां ले भगवान परशुराम। अउ वापस आ करके मन में फेर विचार करिस कि अब जनक घर जाना चाहिए। जाके जनक घर जाके देखथे त सुंदर पूजा पाठ में लगे रहे। कोन? राजा जनक महाराज जोन हे। बड़ा सुंदर आदर सत्कार करिस भगवान परशुराम के अउ सुंदर आदर व्यवहार करे के साथ मस्त सब देखिस कि राज्य में बड़ा सब कुशल हे, सब कुशल मंगल हे राजा जनक के ओखर पूरा राज्य में। त भगवान परशुराम बड़ा खुश हो गे अउ खुश होकर के राजा जनक ला वो धनुष ला सौंप दिस, हे राजा जनक, एला धनुष ला रख के। अउ सुंदर कहाँ में रख दिस? जेमे पूजा करे भगवान के, ओ मेर जहाँ मंदिर बने रहे, ओकर घर में वहां पास रख देथे। वही धनुष, ये पिनाक धनुष हे दाई। एक बार के बात हरे, सब देखिस जहां भी रहे, कोनो उठा नहीं सके वो धनुष ला। कोनो नहीं उठा सके। अइसने जइसे माता सीता 5 साल के रहिस, माता सीता जोन हे 5 साल के रहिस, अब खेलत खेलत में माता सीता जोन हे अइसे बहारे, बेटी मन आज भी घर के अंगना ल बहारही, लीपही, पोतथे, बेटी मन के काम हे। अब अइसने माता सीता एक घाव सब खेलत खेलत में सुंदर अइसे साफ करत रहे पूजा घर ला। वइसे हाथ में खेल खेल में ही उठा के अइसे अइसे उठाइस, अउ अइसे फेर बिहान साफ करिस, लीप पोत के मस्त। राजा जनक देखथे, वाह, खुश हो जथे राजा जनक जोन हे। मन में विचार करथे कि ये तो देवी हरे, कोनो देवी हरे, जेन मोर घर बेटी बन के आए हे कहिके। अउ तब मन में ठान लेथे राजा जनक जोन हे, ये धनुष ला, ये कोई साधारण धनुष नो हे, जेन ला मोर बेटी उठाइस हे। तब एकर लिए सुयोग्य वर होना चाहिए। आज भी देखथे नहीं जी, मन में विचार करथे सब, सब किथे, सब दाई ददा के सपना रथे कि हाँ, मोर बेटी जइसे बने हवे, आदर सत्कार व्यवहारिक वाले हवे, वइसने दमांद चाही कहिके। मतलब सुयोग्य वर देखथे। मन में विचार करिस राजा जनक जोन हे, वही दिन से प्रण कर लेथे कि जेन धनुष ला उठाही, ओकरे संग अपन बेटी के बिहाव करहूं कहिके। वही धनुष हे दाई, जेन आज राजा जनक अपन दरबार में रखे हे। सब डहन शोर खबर होइस, सब जतेक भी राज्य में राजा मन रहे, सब दौड़ दौड़ के आथे, चलो चलो कहिके। सब सभा में बइठे रहिथे, अइसे आसन लगे रहिथे, सब बर आसन लगे रहिथे। अइसे बताथे कि वहां 10,000 राजा पहुंचे रहे कथे। कतेक कन दाई? ओ मौसी, ए कोती देख, कतेक कन राजा पहुंचे रहे? कतेक कन? 10,000। कतेक कन? तें तो रहेस का वो? नहीं रहेस? महूं नहीं रहेंव। अइसे बताथे कि विद्वान मन बताथे जी। कतेक झन रहिस कथे, 10,000 राजा सकला रहे कथे जी। कोई छोटे मोटे बात हे काय? सब अपन बारी बारी के इंतजार करे कथे। सब अपन बारी के इंतजार करे, कब मोर पारी आही, मैं जाके अपन बल देखातेंव, अपन ताकत देखातेंव। सब एक से एक बलवान। सब बइठे, सब कहाथे, मन में विचार करत हे कि मैं बिहाव करहूं, मैं बिहाव करहूं। बिहाव तो करबे, ठीक हे, पड़ोसी वाले ल कहे राजा, जेन बइठे रहे तेन, ए राजा मेर बइठे, एक राजा मेर बइठे, फेर एक राजा उसने बइठे, हमन बइठे लाइन से तइसने। ओ पड़ोसी वाले ल कहे, मोर पारी आन दे, देखबे कहे। कोनो मेछा टेमत जातिस, हैं? त कोनो अपन अइसे भुजा ले अइसे ताकत ल देखात जातिस। अउ ओती ले आतिस धनुष मेर ले, तहां ले मुंह सिर नीचे, कइसे का होइस कहे, जइसने तोर हाल होइस, तइसने मोरो होइस, अउ का पूछथस कहे। हैं? अइसे अइसे सब कहे, ओ कहे मोर पारी आन दे, ओ कहे मोर पारी आन दे, फेर कोकरो पारी कहाँ आई? सबके पारी आइस, लेकिन कोनो उठाए भी नहीं सकिस, उठाइच नहीं सकिस। अच्छा, एक बात मोला समझ नहीं आय कका। अच्छा ठीक हे, ओतेक झन पहुंचे रहे, सब झन विचार करिस दाई, अब भगवान के पारी आवइया हे। सब मन में विचार करिस, राजा जनक देखत भर ले देखिस, सब एक एक करके अपन प्रयास करथे, लेकिन कोकरो से धनुष जोन हे उठिस नहीं, टस से मस नहीं होइस दाई। राजा जनक जोन हे उदास हो जथे, मन में विचार करथे, हे परमात्मा, ये दुनिया में से कोनो नहीं हे का जेन ये धनुष ला उठा सके हे? ये जगत में अतेक कोनो बलवान नहीं हे, बलशाली नहीं हे, ताकत वाले नहीं हे, जेन ये धनुष ला उठा सके। मोर बेटी तेला खेल खेल में उठा दिस, माथा ल धर लेथे राजा जनक जोन हे। मन में विचार करथे कि मोर बेटी के जेन प्रण करे हंव मैं, ये धनुष जेन उठाही, ओकरे संग केवल बिहाव करहूं कहिके। मोर बेटी कंवारी रहि जही का दाई, हे भगवान, अइसे मन में विचार हो जथे, बिचारा ला थोड़ा ग्लानि महसूस होल धर लेथे राजा जनक ला, उदास हो जथे बड़ा मन में। सब मन में विचार करथे। अब एक एक करके प्रयास करिस सबो झन, लेकिन कोकरो से नहीं उठिस। सबो राजा मन किथे, "अइसे करथन," किथे, मीटिंग अब जुरिया गे, सबो झन सुनता हो गे। "अइसे करथन, एक एक करके उठा के देखेन, अइसे करथन, अब चल सबो झन संघरा उठाबो," कथे। सबो झन एक संघरा उठाबो कथे। अब मन में विचार करना, 10,000 राजा मन एके संघरा उठाबो कहात धनुष ला। तो मोला एक बात समझ नहीं आय जी, ओहू मन कंफ्यूज हो गे, कहिथे ठीक हे, 10,000 मिल के उठाबो तो उठाबो, अउ धनुष उठ गे त फेर बिहाव कोन करही कहिथे, हैं? 10,000 राजा मिल के उठाबो, अउ कहूं धनुष मान ले मने उठ गे, फेर ओखर बाद बिहाव कोन करही कहिथे। बड़ा बाय नहीं होगे जी। अइसे करथे, फेर किथे उमन, फेर एकरो सॉल्यूशन हे। का सॉल्यूशन हे? कि अइसे जब धनुष उड़ जही ना, तहाँ फेर लड़ई होबो कथे। कइसे? का होबो? लड़ई होबो। अउ लड़ई मा फेर मारिक काटा होबो कथे। मारिक काटा, जेन आखिरी में बच जही, तेने बिहाव करही कथे। ले, बाय नहीं होगे? अइसे कहाँ सुनता हो जथे। तब मिल के 10,000 राजा उठाइस कथे। धनुष ल उठाए बर प्रयास करिस। तभो ल 10,000 राजा उठाए के प्रयास करिस, तभो ल नहीं डिगिस कथे दाई। अइसे पिरा गे धनुष। नहीं उठिस। अच्छा, मन में विचार करना कि 10,000 राजा अइसे मिल के उठाही धनुष ला, 10,000 ही मेरे जी। तब विचार करना कि वो धनुष कतका बड़ रहिस होही, हैं? धनुष कतका बड़ रहिस होही, जेन 10,000 राजा मिल के ओला उठाए के प्रयास करिस, लेकिन धनुष जोन हे, अपन जगह से हिलिस भी नहीं कथे दाई। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की जय। अउ सुंदर छोटे से भजन के बाद फिर और चर्चा। बोली राजा रामचंद्र की जय। दिल नहीं माने, देखे बिना तोला, भटकत हे आँखी, तरसत हे चोला। तोर नाव के माला मैं जपते रहिथौं, तोर नाव के माला मैं जपते रहिथौं। रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं। तोला देखे बर का मैं जतन करथौं, तोला देखे बर का मैं जतन करथौं। रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं, रामा रामा हिरदय, रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं। तोला देखे बर का मैं जतन करथौं, तोला देखे बर का मैं जतन करथौं। रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं, रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं। तोर दरस बिन रहना हे मुश्किल, नइ जी सकौं प्रभु जी तोर बिन। तोर दरस बिन रहना हे मुश्किल, नइ जी सकौं प्रभु जी तोर बिन। तोर दरस बर जोगी के भेष धरथौं, तोर दरस बर जोगी के भेष धरथौं। रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं, रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं। रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं, रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं, रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं, रामा रामा हिरदय मा रटत रहिथौं। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की, उमापति महादेव की। आज राजा जनक महाराज जोन हे धनुष जेकर हाथ से टूटही, ओकरे सन अपन बेटी के बिहाव कर दूं किहिस। और 10,000 राजा मिल के प्रयास करिस, लेकिन धनुष जोन हे अपन जगह से टस से मस नहीं होइस। फिर राजा जनक जोन हे व्याकुल हो जथे और मन में विचार करके कथे कि ऐसे कोनो बलवान ताकत वाले नहीं हे का जेन धनुष ला उठा सके? कथे दुनिया मा बलवान कोई एक भी नहीं हे जेन ये धनुष ला उठा सके। ये प्रकार से कि इसने लक्ष्मण महाराज जोन हे क्रोधित हो जथे दाई। फिर सुंदर विश्वामित्र ला शांत करिस, लखन लाल भैया ला, और आदेश दिस कोन ला, भगवान प्रभु श्री राम ला कि जाके धनुष भंग कर करके, जाके सुंदर भगवान प्रभु श्री रामचंद्र जी के हाथ से जोन हे धनुष भंग होइस दाई। और जैसे धनुष भंग होइस, वैसने सुंदर भगवान प्रभु श्री राम और माता सीता के जोन हे विवाह संपन्न होथे दाई। प्रेम से बोले सियावर रामचंद्र की। आइए आदरणीय जी के सुंदर प्यारा से संकेत, 5 मिनट से जाइए, एक सुंदर छोटे से प्यारा से भजन। प्रेम से बोल सियावर रामचंद्र की। प्रेम से बोली राजा रामचंद्र की जय हो। लरी ला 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 ला। सोना नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा। सोना नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा, अतका भरोसा मैं हा मांगव मयारू राम, जिंदगी भर सेवा तोर गावव मयारू राम, जिंदगी भर सेवा तोर गावव। सोना नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा। सोना नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा, अतका भरोसा मैं हा मांगव मयारू राम, जिंदगी भर सेवा तोर गावव मयारू राम, जिंदगी भर सेवा तोर गावव। तोरे चरण में राम सुघर सरग हे, तोरे चरण के आघू बिरथा ए जग हे। तोरे चरण में राम सुघर सरग हे, तोरे चरण के आघू बिरथा ए जग हे। सोना नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा। सोना नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा, अतका भरोसा मैं हा मांगव मयारू राम, जिंदगी भर सेवा तोर गावव मयारू राम, जिंदगी भर सेवा तोर गावव। भावे भजन मा प्रभु पाछू भागे। भावे भजन मा प्रभु मन नहीं तो लागे, मन मिर्गा के पाछू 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 भागे। सोना नहीं मांगव मैं हा, चांदी नहीं मांगव मैं हा। ए, सोना नहीं मांगव मैं हा, चांदी नहीं मांगव मैं हा, अतका भरोसा मैं हा मांगव। अवध के रामा, जिंदगी भर सेवा तोर गावा। मयारू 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 रामा, जिंदगी भर सेवा तोर गावा। प्रेम से बोले राजा रामचंद्र की जय हो, उमापति महादेव की जय हो, पवन सुत हनुमंत लाल जी महाराज की जय हो। नमः पार्वती पते हर हर महादेव। हेलो। तो चलिए, अमावस की रात तो काली होती है, अमावस की रात तो सदा काली होती है, और जले आत्मा के दीप तो दिवाली होती है। और उड़ जाते हैं संशय की सारी फिरतें, उड़ जाते हैं संशय की सारी फिरतें, जब सत्संग की बगिया में आप सभी की जोरदार ताली होती है, आप सभी की जोरदार ताली होती है। अभी हम सुन रहे थे सिया राम मानस परिवार ग्राम खैरा के हमारे युवा साथियों को, और बहुत ही मनभावन प्रस्तुति भजनों की, और साथ ही साथ हमारे आदरणीय दीपक झारिया मिले प्रसंग पर भी बहुत सुंदर चिंतन पल्लवित कर रहे थे। और बस मैं आपके सम्मान में यही कहूँगा, हमें तो राम नाम रूपी कली की तलाश थी, हमें तो राम नाम रूपी एक कली की तलाश थी, लेकिन आपने तो महकता गुलाब दिया है। और तारीफ क्या करें, और तारीफ क्या करें आपकी प्रस्तुति की, सृष्टि बेटा, और तारीफ क्या करें आपकी प्रस्तुति की। आपने प्रस्तुति अपनी वाकई लाजवाब दिया है, आपने वाकई लाजवाब दिया है। बहुत ही शानदार कोकिल कंठ की धनी हमारी सृष्टि बिटिया, और साथ ही साथ हमारे भाई अजय। बस यही कहूँगा आपके लिए कि फूल चढ़ाने की चाहत थी, फूल चढ़ाने की चाहत थी, मगर कोई फूल चढ़ाने लायक नहीं मिला। और आज के इस मंच में अजय भाई, आपके जैसा कोई गायक नहीं मिला, आपके जैसा कोई गायक नहीं मिला। ईश्वर भाई, सॉरी। बहुत ही शानदार हमारी आज की रंगारंग, खूब रंग जमाए। और इसके लिए जब भी मंच सजता है, संवरता है, तो आप सभी का हमें स्नेह, सहयोग, दुलार, प्यार मिलता रहेगा। इन्हीं सादर भावों को लेकर के हम आपको ससम्मान इस मंच से विदाई देना चाहेंगे और विदाई के लिए चल पड़ेंगे हमारे बीच में गंगा प्रसाद यदु जी और मिलाप राम साहू जी। आप शीघ्राशीघ्र ही हमारी इस विदाई की औपचारिकताएं से आप हमारे सहयोग प्रदान करेंगे। और आगाह कर दूं, एक बहुत ही हमारे छत्तीसगढ़ जो लोक संस्कृति पर आधारित चंदैनी गोंदा जैसे एक हमारे छत्तीसगढ़ के पटल पर कोई ऐसा चंदैनी गोंदा नाम है जो नहीं जानता हो, है ना? ऐसे सुप्रसिद्ध गायिका हमारी दीदी अनीता धीवर जी आ रही है। विनीता धीवर जी का इस मंच पर भी प्रस्तुति होना है, तो आप सभी से मैं अनुरोध करूंगा कि आप सब दिल थाम के बैठिएगा, यहाँ से जाइएगा मत। आप सबसे विनती है, एक बहुत ही उम्दा मंडली हम अभी आपके बीच में सुन पाएंगे, देख पाएंगे। तो चलिए, इन भावों के साथ में हम आपको ससम्मान विदा दें कि नाव चलती रहे, चलाते रहे। ईश्वर भाई, नाव चलती रहे, चलाते रहे और प्रभु हम सबको इसी तरह मिलाते रहे और जिंदगी का सफर यूं ही कट जाएगा, जिंदगी का सफर यूं ही कट जाएगा। हम सुनते रहे और आप सुनाते रहे, हम सुनते रहे, आप सुनाते रहे। इसी शुभ धन्यता के साथ में आपको ससम्मान विदा, विदा, विदा। और बहुत ही सुंदर सा आमंत्रण, ओम आदित्य मानस परिवार रिसाली भिलाई के चरणों में बहुत ही सुंदर सा आमंत्रण है। तो आइए, बहुत ही अदब और सम्मान के साथ में मैं आमंत्रण, सैने सैने कदम बढ़ाते हुए मानस मंच की ओर अग्रसर हो रहे हैं। जिन चरणों से आप पधारे, जिन चरणों से आप पधारे, उन चरणों का वंदन है। ग्राम पीपरभट्ठा की इस माटी पर लाख लाख अभिनंदन है, लाख लाख अभिनंदन है। बहुत ही सुंदर सी मानस मंडली। सुंदर पड़ते चरण आपके, सुंदर पड़ते चरण आपके, सुंदर सा है मन, सुंदर सुंदर वेशभूषा, सुंदर है अनुशासन, आप विराजो धन्य मंच हो, बिछा हुआ है आसन, बिछा हुआ है आसन। एक बार करतल ध्वनि से और सादर आसन पाइएगा। आइए, इसी के साथ मैं आपको जोड़ दूं, हमारे बीच में आज की इस कार्यक्रम में हमारी कल्याणी बहना शिरकत की हुई है और हम उसे ससम्मान यह मंच, माइक, दर्शक दीर्घा आपको प्रदान करते हैं और बड़े ही अदब और सम्मान के साथ में। दिल को सुकून मिलता है किसी के मुस्कुराने से, दिल को सुकून मिलता है मुस्कुराने से और मंच को रौनक मिलती है हमारी कल्याणी दीदी के आने से, कल्याणी बहना के आने से। और इस कार्यक्रम में चार चांद लगाने और खूब रंग जमाने हमारी कल्याणी बहना सादर आमंत्रित है। एक बार जोरदार ताली हमारी कल्याणी बहना के लिए। आइए, इसी के साथ हम जुड़ें। बोल सियावर रामचंद्र की जय। बहुत बहुत धन्यवाद। सियावर रामचंद्र की जय। श्री गणेशाय नमः, श्री सरस्वत्यै नमः, श्री परमात्मने नमः, श्री जानकी वल्लभो विराजते तरम, श्री राम कथा रस रसिक प्रभु शंभुनाथ हनुमान, प्रेम सहित आसन धरौं, सुनहु कथा कहूँ गान। अखिल कोटि ब्रह्मांड नायक परमपिता परमेश्वर, अकारण करुणा वरुणालय भगवान श्री सीताराम के युगल श्री चरणों में मेरा सादर वंदन है, प्रणाम है। जगत जननी जगदम्बा माँ भवानी एवं अनंत वल्लभ श्री हनुमंत लला जी के श्री चरणों में साष्टांग दंडवत प्रणाम। कलि पावना अवतार कवि कुल भूषण परम भागवत प्रातः स्मरणीय गोस्वामी श्री तुलसीदास जी महाराज जी के चरणों में मेरा बारंबार प्रणाम है। यहाँ उपस्थित सभी गुरुजनों, विद्वतजनों, हमारे निर्णायक महोदय, आप सभी के चरणों में सादर प्रणाम। सिया राम मैं सब जग जानी, करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। विश्ववंदनीय भारत माँ के इकलौतीन दुलौरिन बेटी, छत्तीसगढ़ महतारी के कोरा में विराजमान आप सभी मानस मर्मज्ञ माताएं, बहनें, संत समाज, श्रोतागण, आप सभी को मेरा प्रणाम। राम भक्ति की रोशनी से हर दिल हो साकार, राम भक्ति की रोशनी से हर दिल हो साकार, उनकी रचनाओं में छुपा है भक्ति का चरित्र सार। रामचरित मानस की गूंज से, रामचरित मानस की गूंज से रोशन हुआ संसार। तुलसीदास जी की वाणी में बसी है प्रेम की अमृत धार, प्रेम की अमृत धार। कहते हैं, 84 लाख योनि भटकने के बाद मानव योनि हमें प्राप्त होती है। देवता भी इस योनि को पाने के लिए तरसते हैं। परम सौभाग्य है हमारा और आप सभी का कि पीपरभट्ठा के इस पावन मंच पर, इस धराधाम पर आज हम सब उपस्थित हुए हैं और इस मानस गान का रस आस्वादन कर रहे हैं और इस मानस गंगा में डुबकी लगाने का हम सभी को अवसर प्राप्त हुआ है। इस सभी के लिए आप सभी को प्रणाम और बहुत बहुत धन्यवाद। हमारे बीच में अभी बहुत ही सुंदर, छत्तीसगढ़ में ख्याति प्राप्त बहुत सुंदर मंडली